ये मन एक हाथ देते हो, यहाँ ज्यादा परेशान करत है। तई मोला भड़कावत है डोकरा। नहीं भड़कावत है, तमाशा लगावत। उठ हो गई का? वापिस जा। ये जा। मोर बेटा मन हा मस्त पढ़त बिचारा मन, मोर लइका मन। दू, तीन, तीन, चार, बिचारा मन मस्त पढ़त हवय। तीन, तीन, चार, छः, नौ। छः। नौ ए देख। छः ना दे। नौ ए, नहीं चुरा दे रहा। चाची, ये काय बताबे? का चीज हा? ये नौ हले ना। छः हरे ना, छः। ये क्या है? देख, हाँ, नौ हले। नौ हरे वो तो। नौ? हाँ, नौ। छः। हाँ, छः। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। अरे हाँ, ए पहाड़ा कैसे है, दिखावा तो। अरे, इसे रख, सीधा करबे तय छः, अउ उल्टा करबे तय हा नौ। अउ तुमन उल्टा सीधा बैठ ले हव, छः अउ नौ के लड़त हव, सीधा पढ़ाव। हाँ। अच्छा। ठीक है, मैं जात हूँ घर के काम कर। हाँ, एक। चल गा, शाम के से बढ़िया ना, ये दे, दोपहर के समय से बाजार ले मैं आ गया, मस्त मस्त दे, अच्छा। साग सब्जी लाए हूँ, अब मोर दांत नहीं दे। ए, एक बार मैं मस्त पपीता लाए हूँ। अच्छा। टीवी देख बैठे बैठे ना, पपीता खा। अउ वो बहुत रही ना, लइका मन ल भी पपीता दे दहा। उहू मन खाही, अउ महू बैठ के खाहूं। मोर दांत दे, ए, भोभला हो गया। हाँ, लइका मन हगा, हैं? हमू मन ला दे, महू ल देही पपीता, अउ अपनो मन खाही। अउ ये साग भाजी लाए हूं ते काठी। कहाँ गए सब लइका मन, कहाँ गए मन? बुलाए लगही लगत गा। अच्छा। इही बैठ। आवा बाबू हो, लइका हो, कहाँ हो? भैया है, मैं खाऊं, मैं खाऊं, मैं खाऊं, मैं खाऊं। कैसे कैसे लोग नहीं, सब्जी बस राखी से देखा था, पपीता ले गए। अब महू हाव जी, अच्छा। मोर दांत ये दे। हाँ? मोर बार ला लहाव। चीज बर एमन लड़ाई होवत हे। का हो गे? का चीज बर झगड़ा लड़ाई होवत हे? का देखा था कि मन लाए? उठ हो गई का? भाभी, कास के लागी से दे। जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? ए दे बाबू, कैसे हो गे बाबू? एला का हो गे? एकर हाथ पैर एकदम अकड़ गे हे। जा बाबू ल उठावा, पपीता कभू नहीं खात, इतना झगड़ा लड़ाई होत, ओकर हाथ पैर अकड़ के टंगा गे। इकर जैसे लइका नहीं दिखो, ओतका खात तेन म लूटा लूट करत हे, आधा से ज्यादा त मही खा जाबो। ये क्या है? उठावा तो ला, झोला ल मंगाओ, लाठी ल रखा। जावा उठावा ओला। चल, अकड़ गे लगत हे। अकड़ गे। ऐसे उठा, ऐसे लेगबो। उठ, नहीं भारी उठा। गलू रे। भालू गली, गलू रे। जगह। हे प्रभु, हे भगवान, जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? सियानी की उम्र में घलो। धूप में बैठा रहा था, इतनी लावा ना छैया में। हाँ, चल तू जा। अच्छा। दम फाट गे रे। मोर आँखी तक खुल गे। अच्छा। ठोकर लाए हव तो खाए बर पपीता, पूरा लूटो लूट के मोर मारे हव उही मा। गजब बेइज्जती। मैं दो रात गिर गे हव। मोर हाथ पैर आका के पर मुश्किल मारे से सुन मुन म प्राण चल दे। अच्छा। पापी हो। तभे मैं तोला बोलथंव बाबू, 10 बार होगे बाजार जाथस त इकर मन बर कुछ मत लाय करके, तैं नहीं मानत, धर के आथस तैं खाए पिए बर। का चीज बर लड़ाई होवत हे एमन भाई? काबर लड़ाई होत रहे? अरे नहीं होत हे ना, मैं बाजार ले ना शाम के समय से बढ़िया भी दोपहर में गे रहे हूँ, लेके आए हूँ पपीता ना, ई मोर दांत नहीं हे जा। अच्छा। त महू ल देही, ओ मन खाही कहिके छीना झपटी करिस हे। दो जग मारिस हे पपीता म, मैं गिर ऐसे, मोर हाथ ह अकड़ गे, गिरिस हे। बा मुश्किल में आइस गा, वही बात आय। ये मन एक हाथ देते हो, यहाँ ज्यादा परेशान करत है ते। तई मोला भड़कावत है डोकरा। नहीं भड़कावत है। तमाशा लगा। प्रभु। हाँ, हाँ, भाई के, भाई के, भाई के, भाई के, भाई के। बता देते नहीं त अच्छा धमकाए रहिते एला मैं हा। हाँ। अच्छा। अपन नाश्ता पानी करे बर अब। हाँ, हाँ। तुमन रहो। हाँ, ठीक है। हमरो बर लाबे गा? अच्छा। नहीं, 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 सालुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। का बात हे गा, कैसे तैं मुंह चपक के बइठथस, हैं? हैं? आज तो एला दवाई दे रही सब। हाँ। अच्छा। हाँ, हाँ, सही। मरत मरत आज साले। सही कहा। का कहाथस डोकरा मोर बारे में? कुछू नहीं कहाथे गा। काहीं नहीं कहाथे। कुछू कहूँ ना देखबे तबो कहा तुमन ला डोकरा मोर दबोचे नहीं तैसे। अभी तक ने तक आगे सामने। हाँ, हाँ, हाँ। कुछू नहीं कहाथे गा, पपीता खाबो, ऐसे कहात रहे ना हमन। हाँ। का होगे, का चीज बर मन एकदम बकबकात हे, का होगे तुमन ला? का होगे? या, का होगे कहिथे, हैं? मोर दोस्त अभी आए रहिस हे। हाँ। बबा हा, तेन हे ना, ये दे, टूरा ला। देख, कल के टूरा ला। रुक जा, मैं बतावत हँव, का के बताहूँ, तब समझ में आही। हाँ, कन्या, अब बइठे रही ना तैं गा, बाबू। ये खड़े रहिस ना, तो आइस हे, अब देख, देख के चपाक दे रहिस हे। हाँ, तो ये हे ना, मैं बोले हँव सियान ला, ले बबा, ये लइका टपक टुपक आ जाही, ऐसे कहिके, तब छोड़िस हे, नहीं ते का, मैं ठीक कर देती तो। हाँ। तुमन ए जगह सामने में रहे, तुमन ला तो अच्छा लगिस होही देख के। अच्छा। महू रहना रहिस हे। ये काबर उंगली दिखावत हे का? हैं? तोर दोस्त आय रिहिस बाबू, बताए नहीं आज, के झन तोर दोस्त हे? दू झन हे, एक झन जो अभी गिस हे, दबा उबा के, बद बुधा के। हाँ। अउ ये एक झन जो हे ना, वो रुक ना, मैं बतावत हँव बहू ला, तैं काबर टेंशन देथस? अउ एक झन दो रहिथे, खाल्हे पारा म। हे ना, ओकर बेटा के बेटी हे ना, मुंबई म पढ़त हे। दादा, मैं तो मुंबई म पढ़त हो तो देखते ही जान रथे, ये का चीज हे तेन ला एकदम। हाँ, एक अक्षर ला देखते ही ना जान जाथे वो हा। हाँ। हाँ। तो हमेशा अपन स्कूल म एकदम टॉप करत होही हर क्लास म अपन। देखते ही इंग्लिश, गणित, हिंदी सब ला पहचान जात होही, सब ला जान रत होही। का टॉप करही, अभी अभी पता चले हे। वो हे ना, पढ़त रहिस हे, ओकर पड़ोसी नहीं हे, तेकर संग ओकर बाबू हे ना, मोबाइल लेके दे। तो पड़ोसी के संग ना, गुरु चाला बात आथे, वो हा स्कूल म टॉप नहीं के टपक गे, विषय फेल हो। ओकर ददा हे ना, कर्जा ले ले पढ़ावत रहिस हे साले, मैं बोले रहे हँव ना, मत पढ़ाबे, कम पढ़ाबे, नहीं समझिस। हाँ, नाक ला काट दिस, ओकर कर्जा ले हे ना, तो कर्जा डूब गे, फेल हो गे ता। हाँ। ले छोड़ बाबू, कोई काहीं करे, हमन ला दुनियादारी से कोई मतलब नहीं हे। मैं खाना पीना बनात हँव, गैस ला तको भरवा के ला डरे। ठीक हे? हाँ, अच्छा। ठीक हे। खाना बनाओ का गा? बाबू, बाबू, आज ना मुर्गा खाए के मन होत हे। मुर्गा खाबो? हाँ, अच्छा। मुर्गा। जा न मुर्गा लाबे। हाँ, वो नहीं हे, झोला ल जा लाबे। कहाँ हवय? वही जगह, वही जा त लाबे झोला ला। हाँ, वही थे। हाँ, सफेद रंग के। हाँ, तो मुर्गा लाबे ना, मैं हाँ, हाँ, ला, ला, लाबे ना। हाँ, लान गा। दू ठन गोड़ लेथे ना, त डोकरा ओला मुर्गा देबे। हाँ, ये दे हे ना, ये प्याज भाजी। ये क्या है? हाँ। यही हाली? यही ना, तुमन मुर्गा को समझ के खा ला। हाँ। भाजी हे गा। का होही, निपोर के खा ला ना। तेखर बर म गोड़ नहीं हे ना। अरे, का जगह बैठे, वो देखा मैं जहाँ होता।